एका वाटेन गोवा आणि बेळगाव जोडपी चोरला मार्ग आयल्या कुसमळे हांगासरले जो तात्पुरतो ब्रिज आसलो तो ब्रिज धोकादायक असल्या कारणान या ब्रिजाल्यान वाहतूक बंद केल्ली आसा। तर दुसऱ्या वाटेन जो गेल्या 7 वर्षांपासून बेळगाव गोवा हो आनमड मार्गी जो महामार्ग आसा तो तेजे काम चालू आसात आणि गेल्या 7 वर्षांपासून काम चालू असतानाही अजूनपर्यंत त्या रस्त्याचे काम पूर्ण जावंक नात। मात्र काम करपा खातीर अनेक ठिकाणी खोदून ठेवलेल्या त्या रस्त्याचेर पावसाक लागून मोठ्या प्रमाणात चिखल निर्माण जाल्लो आसात आणि तेका लागून वाहनांची ज्या चिखलातून वाट काढताना अडचण निर्माण जातात। अनेक वेळा अपघात घडू लागलो आसा, तसेच वाहनां घसरून जावपाचे प्रमाण वाडिल्ले आसात। तेका लागून या पावसाळ्यातही हो जो बेळगाव गोवा नॅशनल हायवे आसा 66 हो धोकादायक ठरतलो वाहतुकी खातीर असे चित्र सध्या या पहिल्याच पावसात दिसून येल्ले आसा। प्रुडंटा खातीर प्रमोद फोंडे। Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.